है सपना चौहान खेसारी भैया बवाल का होखे वाला बारे बुझाता। हाँ तो नमस्ते प्रणाम हम सबके भाई बनी तो क्वेश्चन बन जा रहे सब उम्मीद करता नहीं भाई सबके बढ़िया होगी और मस्त होगी। चल जा आज के वीडियो में सबके स्वागत बा और जे भाई चैनल पर नया हुई सब्सक्राइब कर ली ठीक बा ताकि जब वीडियो बनाई तो जाके पास वीडियो हमारे पहुंच जाए। आज इतना मतलब खुशखबरी बा भाई बहुत खुशखबरी बा तो बन रहे जब वीडियो में शुरू से तक। आज बतावे वाला बानी हम अपने सरकार के बारे में ठीक बा। अपन सरकार ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव ठीक बा। तो बात ऐसा भाई हमारे के अपन सरकार के एक तो गाना आइल बा के सुन ले बा गाना के नहीं के सुन ले जल्दी कमेंट में बताई जा ठीक बा। अपनी सरकार गाना आइल हुए कि जोरे तोरा माई के मतलब देख लो में जाई पोस्टल जोरे तोरा माई के बाप रे बाप। हाँ तो बात ऐसा बा कि जो गाना आइल बा बहुत अच्छा बा ठीक बा। सैड सॉन्ग लिखा बा तलिक शादी उदी होता तो वही पे गाना लिखल बा ठीक बा। लेकिन हमारा इंतजार बड़ी भाई बता देता नहीं जो गाना के इंतजार बा हम बता रहा बन ठीक बा। लेकिन इतना बिजोड़ गाना कबो ना सुन ले रही ठीक बा बहुत बिजोड़ गाना बा। तो चहिते में जा ताड़े जोरे तोरा माई के वैसे कर गाना बा ठीक बा। बाकी बहुत बेहतरीन गाना बा अपने सरकार के। हाँ तो बात ये बा अपने सरकार के एक तो गाना आवे वाला बा ठीक बा। हाँ आज कितना तारीख हो गई 13 तारीख ठीक बा 13 14 15 है। हाँ तो 15 तारीख के खुशखबरी बा ठीक बा अपनी सरकार के तरफ से सबके उनके सपना चौहान और अपन सरकार के साथ में बहुत बिजोड़ गाना हुआ था बहुत बिजोड़ भाई। हाँ 15 तारीख टाइटू लिखवा लो ठीक बा ना तो गोदना गोदवा लो हाथ पर वो दिन 15 तारीख केहू ना भुलाई के चाहिए ठीक बा। 15 तारीख 13 14 15 एक दिन बीच लगा के। हाँ तो सरकार गाना आ रहा बहुत जल्दी सपना चौहान के साथ फिर एक बार बुझाता कि बवाल मचबे करी। हाँ बवाल मचे वाला बा ठीक बा। हाँ तो ऐसे ही प्यार से बात बन रही है अपना सरकार पर कि रोज मतलब गाना लेके आवत रहो रोज बहुत अच्छा अच्छा गाना होता ठीक बा बहुत बेहतरीन गाना आइल बा कि लहगने में जाओ दाड़े जोरे तोहरा के मतलब गाना बहुत अच्छा बा भाई सब सुन ले ठीक बा उम्मीद बा हमरा। लेकिन वही गाना के इंतजार बा लोकगीत एगो चाहिए हमनी के भैया के टीम से थोड़ा सा लिंक मिलल है हमनी के कि 15 तारीख के भैया गाना रिलीज होखे वाला बा ठीक बा अपनी सरकार के सपना चौहान के साथ है। हाँ देख लीजिए बहुत बिजोड़ बा गाना आवता बहुत जल्दी आई। तो पोस्टल हमारा लगता है 14 तारीख की छूट जी शाम के मतलब कल पोस्टल छूटे वाला बा अपनी सरकार के और 15 तारीख के गाना रिलीज हो जाए यूट्यूब पर ठीक बा। तो प्यार से बात भरपूर देते रह जाओ और इहो चैनल के प्यार से बात भरपूर देते रह जा कि रोज वीडियो बना के लेके आवत रही और बतावत रही अपनी सरकार के कब गाना आ रहा बा कब बवाल होता कब का होता ठीक बा। तो बाकी ये बतावे खातिर रही अपने सरकार के गाना बहुत जल्दी लोकगीत आवे वाला बा। हाँ हाँ विनोद लोकगीत आवे वाला बा अपने सरकार के 15 तारीख के याद रखे के बाद सबके ठीक बा 15 तारीख के अपन सरकार गाना आई। तो बाकी ये बतावे खातिर रही अब चला तनी मिला फिर अगला वीडियो में। बाकी जो गाना आई बस सुनी जा प्यार से दी जा जोरे तोरा माई के ठीक बा। चल दानी भाई मिला फिर अगला वीडियो में और लेकिन कुछ अलग अंदाज में चल दानी भाई अलग नमस्ते।